जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलो। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। ये दे। ये दे। ये दे। ये दे। ये कहीं बाटे हो? कहाँ कहाँ गाँव लागे मैं मर के बाटे हो। ये कहीं वो मर के नहीं बाटे हो। का होगे बटुरा? का होगे कथस गा? हाँ। तोला कहीं बात के पता है? कैसे जी? वो कते डहान ले मैं ऐसे नाचत रहे हूँ। हाँ। कते डहान ले साले धौरा गोल रहीस। अरे। है, पाछू उधेड़ के भागा। हेलो, हेलो। तब भेस के सोचत रहे बन्नो। काला? ओ साले तीन। ओ बसिया ला कोन कुदात हे इसका? अरे, बछिया वाला बात है। है। ऐसी लाटा जमाइस पर भाई। अच्छा। ये दोनों माड़ी कटोरी सर्रा तर्रा। आह, का होई भैया? अरे वो मन अभी मारिस। हैं? हाँ। हमन कम से कम पहाटे से मार। पहाटे से मारो, नहीं बचा। आ, अपन काम में लग गया। हाँ भैया। नमामि ब्रह्मा, नमामि विष्णु, नमामि देव महेश्वर। नमामि ब्रह्मा, नमामि विष्णु, नमामि देव महेश्वर। नमामि साक्षात् परम ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे। या देवी सर्वभूतेषु। अटका वाला है। शक्ति रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। हे भगवान। तो गुरु चरण श्री नाइके बंदा उमा महेश। जी। तो गुरु चरण श्री नाइके बंदा उमा महेश जी। भरे सभा में लाज ला रखना। गौरी सुवन। जय हो जानी महाराज। तो दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। सब काज जी। दुर्गा दुर्गति दूर कर, दूर कर। मंगल कर सब काज। मंदिर उज्जवल करो बाबा। जय हो हरि दलाल। कृपा कर। धन्य है प्रभु। वाह हमर भाई। बिन संसोही ला संसो होय अउ बिना बाप के लइका होय। बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय। टांग देंव का ऊपर डहर? ये दाई। का हो गे रे? मैं कोन मारिस कहत रहेंव भैया हो? कोन कहत रहे संगवारी? ते मारे का मौसी? का सरे? हैं? तोर मौसी डरे अइसने? बिल्कुल आज मड़ई में देखे मौसी ला। अरे! हूबाहू। टू कॉपी। हाँ, हाँ, हाँ। अइसने पोशाक। ओहो। अइसने पेट। अरे बाप रे। ओसने नाक। हाँ, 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 हाँ। एक चीज नहीं रहा। का हवय रे? मेछा। त ये मोर मेछा ला लेके तोर मौसी के मुड़ी जगा डार रे। मैं कोन मारिस? कोन मारिस? सुनत हस बन्नूलाल? हाँ भैया। धन्य हमर भाग, हमर भाई। हाँ भाई। ये लाख 84 योनि ला भुगतेन। ये मानुष तन ला पाएन भैया। हाँ, ये मानुष तन हमला मिले हमर भाई। हाँ भैया। हमर हरदेलाल बाबा के पावन कृपा होइस। ए किरकी गांव के दीदी भैया मन के आशीर्वाद मिले। कृपा होइस। आज ये चार गंगा के दर्शन मिले बन्नू। जय हो गंगा मैया दाई हो। आज मोला गंगा के दर्शन हो गए। मोर दाई अउ ददा के हाड़ा परे हे। ओला ठंडा करत हों लहरा। कइसन गंगा ए कथस बन्नू? पानी वाला का? पानी वाला कथस मोर भाई। कइसे सूखा? गंगा तीन प्रकार के बताए गिस बन्नूलाल। हाँ, हाँ। पहली गंगा ओला कथे, जेन भागीरथी अपन पुरखा ला तारे बर। राजा सगर के नाती। जेन इलाहाबाद में बहत मोर भाई। हाँ भैया। दूसरा गंगा ओला कथे, हाँ। जेला जल रूपी गंगा कथे, नंदी नाला तालाब में अरे बहत। छोटका डबरा में भरे रथे। ये संत समाज रूपी गंगा कहलाथे मोर भाई। ओहो, अंधियार में दिखत नहीं ये संत समाज। ये बन्नूलाल, ये कोन कोन आ जानत हस मोर भैया? हाँ भैया। महादेव। अवघड़दानी भोले बाबा रे। वहाँ के शंकर भगवान आए हे। सादा के पगड़ी बांधे। बांधे मोर भैया। जय भगवान भोले। जय हो, जय हो। आज के कारबार मत डोले। मत डोले। हांसी लगा थोड़ी भैया मुंह कान ला धो। महादेव, दाई पार्वती टुकुर टुकुर देखत हे। ए रोगही पार्वती दाई अंधियारे अंधियारे बइठे बा। देखे? हाँ। जय हो दाई पार्वती। जय हो दाई। तुमन भागथो कती कती। हाँ। हमर होथे 17 अरे। सुते नहीं आने एको रति। आहे मोर भैया। कोन आहे? दाई आगे। हाँ। बाबू आगे। अच्छा, मोर सब महादेव। गणेश भगवान है। महाराज, महाराज। ओहो। अरे, सबसे बड़े देवता है भैया। जय गजानन स्वामी महाराज। जय हो, जय हो। भैया, ओए। गणेश भगवान आए। आए बन्नू। रात मोर पता लगा दे। काला रे? ओकर मुसवा कहाँ हे? अरे मुसवा नहीं रे। अरे यार, ते बिगाड़ देबे काम ला। हैं? ये काम ला बिगाड़ देबे का बन्नू? तो मुसवा वाला ना? ए मुसवा वाला नहीं भाई। अरे। सुनत हस बन्नूलाल? हाँ, हाँ। ए दीदी मन का बोलत हे? का बोलत? भैया मन का कहत हे? का बोलत? तेतरा बेर के आहे देशमुख एक झन चिल्ला चिल्ला गोठियात। हो जी। हमर छोटे भाई बन्नूलाल घलो का हे? इकड़ रामायण के गोठ ल गोठिया देतिस, महाभारत के बात ल बता देतिस। रामायण अउ महाभारत? तोर मुंह का ताकत हे मोर भैया। भाई। रामायण के बात सुनो कहे जी। हाँ मोर भाई रे। चल भैया। ये दे मोर भैया। दोनों हाथ जोड़। जोड़े हँव बन्नू। आँखी मूंद। मूंदे हँव मोर भाई। अउ नाक के नाक के। ए श्वास के गति ए बन्नूलाल। भैया जी। हाँ भैया। राम के नाम सुनना एक बहुत दुख उठाए लागथे। हाँ मोर भाई। जेवनी गोड़ उठा। ये दे भैया। दोनों गोड़ दोनों गोड़ उठा। ए कनिहा कुबर ह टूट जाए, किरकिम परे रख। देखे तो दोनों गोड़ उठा थुई रे। देखे तपस्या करे अल्लर खा गे। वाह। हमर घर नान चिन नाती टूरा हे। हाँ, हाँ। 8 दिन 10 दिन में जाथन। अरे। हमर दादा नाच के आगे कहिके चुप। यार, ते नान चुन लइका गोठ ला गोठियाथस बन्नू। भैया, और कुल मिला के उठाना चाहिए। हाँ, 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 चलो भैया। चलो भाई। हाँ। तो गुरु चरण श्री नाईके, बंदा उमा महेश। तो गुरु चरण श्री नाईके, बंदा उमा महेश। भरे सभा में लाज ला रखना, गौरी सुवन। तो दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सबका। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सबका। मन मंदिर उज्जवल करो बाबा, कृपा कर। वाह भाई। बिन संसोही ला संसो होय अउ बिना बाप के लइका होय। बिन संसो ही ला संसो होय, बिना बाप के लइका होय। कैसे पागल लड़का हे? लइका होय कतिक बेर मोर दादा, ओकर दाई नइ रहय ततिक। मैं बढ़िया कहत हों, रामायण के गोठ ल गोठिया। देखो, महाभारत के बात ल बता। है। का कथे रोगहा? है। बिन संसो ला संसो होय। संसो होय। बिना बाप के लइका होय। लइका होय। अउ लइका होय ततक बेर ओकर दाई नइ रहय ततिक। चपक दिही जात रवि, चेक कुर्तन हो जाबे रे। अउ नाक कान ला मसकथस। अइसन नइ होय, अइसन बोल जी। ओहे तेला बता। फेर होय कहाँ से? भैया। एकदम जी तो मैं फंसते हैं। मैं तो साफ बात बताया हूँ। का साफ बात? बिन संसो ही ला संसो होय, बिना बाप के लइका होय, लइका होय कतिक बेर, ओकर दाई नइ रहय ततिक बेर। खंगे हे कुल मिला के। खंगे नहीं हे, मोर पूरा हो गे। ले बता। ये तोर घर के बात नोहे भाई, मोर घर के नोहे। कहाँ बात हे? ये तो भगवान श्री राम। भगवान राम के बात हे। कैसे जगह के बात हे भैया? एक निंदक धोबी के कारण सीता के वनवास हो गे। ओला सब कोई जानत हे। अभी रामायण होने वाला है, सुन लो। हाँ, हाँ। लक्ष्मण जी जाके जंगल में छोड़ दिस। छोड़ दिस मोर भैया। ओ समय माता सीता कइसे रहिस दाई हो? कइसे रहय बनोला? शिशी। शिशी आधा रहय। तरिया तीर में जाबे ढार के पीबे, आधा शिशी रहय कथे रे। अब वो कहाँ गिस? हाँ। वाल्मीकि के आश्रम में। सही बात हे बनोला। वाल्मीकि महाराज देखिस जगत जननी माता ला अपन आश्रम में राख लिस। हमर भाई रे। दू चार दिन हो नइ पाइस। ओहो। गुड्डू आ गे। अरे दादा रे। गोरा नारा लाम लहकार घुंघराले बाल। हाँ, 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 हाँ। अरे फुंडा फुंडा गाल। सही बात हे मोर भैया। देखत हव दाई हो। हाँ, हाँ, हाँ। वो लइका हा 2 दिन में आ गे। ओहो। अउ 4 दिन के बाद शुरू हो गे। अरे दादा रे, रेंगे चालू हो गे बन्नू। अउ हमर तो उहाँ लइका होही। नइ रेंगे रे। हमर घर टूरा के दाई ल इतना इलाज करवाओ। हाँ, हाँ, हाँ। सोनोग्राफ, सोनोग्राफ, नांदगांव, डीके वीके वो। अरे दादा रे। अंतिम में टूरा आबे करिस। हाँ, हाँ, हाँ। सोझ बाय रेंगही केहेंव। कइसे रेंगे भाई? रोगहा अइसे रेंगथे। अरे बनोलाल, ओ पोलियोग्रस्त हे मोर भैया। त ओकर बर कोन बहू दिही? हाँ, हाँ, हाँ। घिल्ला तेकर बर। सही बात रे। ओ खइता नइ हो गे? हाँ, हाँ, हाँ। भैया, वो तो राम के बेटा हे। सही बात हे मोर भाई। जेकर नाम धरिस लव। सही बात हे बनोलाल। सीता माता कथे नहाय ल जात हों महाराज देखबे। हाँ, हाँ, हाँ। माता सीता नहाय ल चल दिस। हाँ मोर भाई। वाल्मीकि के ध्यान लग गे। ध्यान लग गे बनोलाल। बेटा इही डहर गे कहिके रेंग दिस। मोर दाई गे कहिके पीछू पीछू चले गे बनोलाल। वाल्मीकि के ध्यान खुलिस। हाँ मोर भैया। लइका खोजे लगिस। कहाँ चले गे रे? हे भगवान, लइका कहाँ चल दिस? एती देखा त ओती देखा, देखा त ओती, देखा त ओती, देखा त ओती। ओ डहर गे ना तू, तरी मारते बोला। खोजे में लइका नइ मिले। ओ त अपन दाई सन नहाय बर चल दे हे। वाल्मीकि महाराज कथे, हाँ, हाँ, हाँ। सीता माता आही, बेटा कहाँ हे कही, का बताहूँ? का जवाब ले दूँ कि भाई? तुरते बनइस लइका। अरे, का के बनोलाल? काड़ी कचरा। काड़ी कचरा। घास फूस कथे मोर भैया। रामायण में लिखे घास फूस, हाँ, हाँ, हाँ। ओकरे लइका बनइस। ओहो। जेकर नाम धरिस कुश। सही बात हे बनोलाल। नइ जानत ते मोला पूछ। अरे लाल रे, भगवान कसम संगवारी हो, अतक बड़ ज्ञानी कि नइ जानत रहे हों, संगे संग हमेशा चलत हों तब हो। भाई, का एमपी का कबीरधाम जात हन, त अइसने जात हन। तब मैं केहेंव ते जुझिस। जुझ गे मोर भाई। मैं केहेंव ना, बिन संसो ही ला संसो होय। हाँ, हाँ, हाँ। वाल्मीकि संसो होय। सही बात हे मोर भैया। बिना बाप के लइका होय। लइका होय। वाल्मीकि लइका बने त ओकर पापा रही। वो राम दरबार में रहिस बड़े भैया। लइका होय कतिक बेर? ओकर दाई नइ रहय ततक बेर। ओकर दाई रही। वो तो नतरिया नहाय ल गे रिहिस रे। भरत पिया रामचंद्र की जय। भैया, एक घड़ी आधो घड़ी पुन आधो किया। तुलसी चर्चा राम के कटै कोट अपराध। ये दुनिया में आय ले पहिली भगवान ले का वादा करके आय रहे? प्रभु, हमला जन्म दे, हम तोर भजन कीर्तन करबो केहे। ये दुनिया में आके वो भाव अउ भजन ला भुला गे माया मोह में भुला गेन भाई। हमला माया मोह में नइ भुलाना हे बनोलाल। चल भैया। तो भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। अउ भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। भैया, ए तन दुबारा नहीं तो मिले मोरे रामा, ए तन दुबारा नहीं तो मिले हो राम। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। ए तन दुबारा नहीं तो मिले मोरे रामा, ए तन दुबारा नहीं तो मिले। आए हन। भैया रे! लग चौरासी ले भटक भटक के मानुष तन ला पाए हन, मानुष तन ला पाए हन। मानुष तन ला पाके भैया माया म भुलाए हन, मोह माया म भुलाए हन। मानुष तन ला पाके गा भैया मोह माया में भुलाए। भैया! ओए! माया में भुलाए। ये मोर तोर माया में भुला गे। मोर माया तोर माया में भुला गे। तो हमला भुलाना नहीं है। नहीं भुलाना है मोर भाई। तो भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। ये तन दोबारा नहीं तो गयो। ये तन दोबारा नहीं तो गयो। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया का। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया का। ये तन दोबारा नहीं तो मिले। ए बनुलाल। हाँ जी। हमन ह घर ले निकलेन। हाँ। तीन माय पिला आत रहेन रे। आत तो रहेन गा। एक झन कतका कर पछुआ गे मोर भैया। जान डरे वो आहे मरई ना। हे, चाट खाए बर भुलाए। तुरंत तो लगा भैया। मरत से खबड़ी हे कचरा। अबे वो! ए सिंगारपुरहीन, आ। आ, आ। केतना ले आही का कही? आई हो। गोड़ के गवा गे बिटिया गंगा जल। गोड़ के गवा ए बन्नूलाल। गे ए बन्नू। ए! कतका हाथ देख तो रे। गोड़ के कहाँ गे भैया? वाह। बला, बला। बला भैया। गोड़ के गवा गे। गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गवा बिछिया गंगा जल। गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गवा गे बिछिया। गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गवा गे। भगवान तोर लीला हे अपरम। कस रे बन्नू। काय? का पा डरे, का जाने, का देखे मोर भैया मनवारे भगवान के नाम लेथे। कहीं नहीं जाना। अभी मैं कोतवाल बलाय ल जात। काबर? हांका पारना हे। काबर हांका पारबे? सुने? हाँ। टूरी के बिछिया हा। हाँ। मनी गोंड़ घर गंवा गे का। टूरी के बिछिया मनी गोंड़ घर गंवा गे। इहिंचे के मनी गोंड़ घर। तभे त कहां रे। ए टूरी गाड़ी ले उतरिस नहीं, ओकरे गड्ढा रेंगिस। मैं कहां, ये कहां जात होही? हड़ा ये बता भैया। हो जी। ए मनी गोंड़ घर का करे ल गे रिहिस बन्नू? मोटा मोटा जरी खाय। अरे! ये, ये, ये। खा कांदा पी पानी, खा कांदा पी पानी, खा कांदा पी पानी। संगवारी ल मारत हे, छोड़ाय बर छोड़ दे, धोखा हा, अउ खा कांदा पी पानी, खा। अरे यार, तोला मैं कई बार बोलथों बन्नूलाल। का कई बार? बगैर सोचे, बगैर जाने, माईलोगन सन मत लागे। अरे हम जइसन सुनेन तइसे बताए हन। अउ ते का बोल देस ना कार मार दनादन जमात। पता लगा दे यार। मैं पता लगाथों तोला मारिस काबर। पता लगा दे। अरे भाई। दिमाग खराब हे मोर। अई का होगे भैया? का होगे कथस? हाँ। हमन दोनों भाई बढ़िया नाचत कूदत हन। अइसे मोर भाई छोटे का बोल दिस? मार दनादन, मार दनादन, मार दनादन जमात हस। अई, तोर भाई हा का बोलिस कथस भैया? हाँ, हाँ, हाँ। मैं हा अपन मारे मरत हों गा। ते अपन मारे मरत हस? बीमारी वाला। ए किरकिट पियइया खवइया टूरा मन कहीं कहि दिस का रोगही। आई, वइसन बात नोहे भैया। तौ? आई सुनत हस गा? हाँ, हाँ, हाँ। मैं हा नहाय ल गे रहेंव तरिया ना। अच्छा। मोर गोड़ के पीछे अगुवा गे। वाह! ए मन्नू, ते काय कहे रे? मैं हा, ओकर बिछिया हा मनी गोड़ घर गंवा गे। ओकर सेती जमाई सुसन नी कहे रे गधा। काय? ओकर बिछिया हा तरिया गे रिहिस तिहा गंवा गे कथे। त तरिया म नी खोजते कि भांठा भांठा खोजत हे? ले तो। ये भैया। हाँ, हाँ। तुमन ह ना सुग्घर अकन राम लखन दुनों भाई कस दिखत हो गा। बहुत ठीक बात बोले। मैं राम, भाई लक्ष्मण, यूं सीते। ए, मैं राम, ते लक्ष्मण, ये सीता। ए, कचरा ले ले, लकर आगे। मैं राम। मैं राम बोल दिया ना। वाह, मैं राम। मैं राम बोल दिया ना। आई, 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 मैं राम बोल दिया ना। मैं राम। मैं राम बोल दिया ना। आई, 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 आई। जतिक बेर के देखत हों, ततिक बेर के मिटिर मिटिर करत हो। हाँ। तुमन कोन डहर के हो, कथों गा? मैं साफ साफ बतात हों, मैं दादा डहन के हों, ये भैया मामा डहन के। चुप! पागल हो गे, कहीं खाट रहे हस का रे? ए, पागल हो गे। कते मामा डहर के होथे रे? ते हर। कइसा लड़का हे यार? आदमी हिसाबे नी सके। अउ हिसाब करिस ते। अब बताओ जी, मोर गांव घिना, अउ मोर दादा घर के मोर जनम हे, हैं? अउ तोर हा? अर्जुंदा मामा घर होइस। अर्जुंदा मामा घर हे, त एकर जनम होइस, अउ ऊंचे सट्ठी होइस। हाँ रे। त ममा बाप नी होइस? कथे कथे आघू के सियान मन जानथे, कथे दाई ममा बाप होथे। ममा बाप होथे, हाँ, हाँ, हाँ। सियान मन ला पूछ ले। आई, मैं अइसन नी कहत हों गा। बचे काबर घुमात हस वो? तुमन कोन जिला के हो, कथों गा? अब मैं जान डरे हों, मैं मुसवा बिला, ये छुछू बिला। ढोंढ़िया निंगही खींच के निकालही रे रोगहा। वो हाथ कहाँ? तो कहे लागथे हो? आई, का होगे गा? का होगे, का होगे कथस? हाँ। का जानना चाहत हस, का पूछना चाहत हस, साफ साफ शब्द म बोल न रे भाई। आई, मैं तो सुग्घर अकन तुंहर परिचय पूछत रहेंव। हमर परिचय कहे नोनी। हाँ, भैया। हमर गांव ग्राम घिना, थाना अर्जुंदा, तहसील अर्जुंदा, अउ बालोद जिला के रहइया अन वो। हाँ भैया। हाँ। ए मन्नूलाल। हमर परिचय पत्र ले टूरी पूछ डरिस। ते जल्दी पूछ। अउ हम एक ठन नेंग नी करे हन। आ तो, आ तो। ओहो, क्या बनाए बनाने वाले भगवान कसम फुर्सत से यार। क्या सुंदर लुगरा पहिने हे। अरे का हे एकर रूप? मुड़ी में गगरा बोहे हे, मोला हे बड़ा दुख। त तोला का दुख पड़े हे तेमे गा? यहाँ रात के समय 12 बजे थे रात, एक लड़की के जात, कहाँ जात हस भन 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 भन? ते हा मोला पूछथस भैया? हौ। मैं तो पूजा करे ला जात हों गा। तोर जइसे पूजा करइया हमर छत्तीसगढ़ में नइ हे। शनि भगवान के मंदिर ह बंद हो गे हे, 12 बजे रात के पूजा करे ल जाथे, त कते भगवान के पूजा करबे? सुनत हस भैया? हैं? रात के समय में सब भगवान के मंदिर ह बंद हो जाथे गा। हाँ, हाँ। ये तरिया पार के शंकर भगवान में कभू ताला नी लगे गा। वही बात हे मोर दाई ददा हो, नान नान शंकर भगवान उघरा मारे रथे, दाई दीदी मन सावन समय रथे, गुड़ शक्कर चढ़ाथे। चढ़ाथे बन्नू। चढ़ा जाथे तहन कुकुर चाट चाट के खाथे। तेल चटवाला हे। देखे ल गे रिहिस। नहीं देखे गे, फोकट वही बोलबे रे, भोकर्रा। वो सुने गठियास हे दुनिया भर के। अच्छा, ते मंदिर जास नोनी, लेकिन कहाँ तो जास? हाँ। एक बात मोला तोर से जरूरी पूछना हे। पूछना गा। नाराज मत होबे, सीजन चलत हे। हैं? तोर बर बिहाव? आई, मोर बर बिहाव ला कथस भैया, मोर बर बिहाव त अभी नहीं होहे गा। एकर बर बिहाव नहीं होय कथे भैया हो, ये टूरी खइता होगे। आई, मोर भाग में, मोर किस्मत में, मोर जुग जोड़ी लिखा रही, एक दिन होबेच करही गा। त जवानी में नहीं होत हे, त अइसे ढकेलबे त हो जाही। हमला का करना हे, बर बिहाव होय या मत होय, लेकिन साफ साफ एक ठन बात बता दे मोर नोनी, हे, लोग लइका के झन हे? इतना मार मारहूं भगवान कसम, खात के सबो निकल जाही। बेकार आदमी यार, फालतू सुंदर अकन बोलथे भैया, मोर बर भी नहीं हे। त रोगहा लोग लइका के झन हे? बिहाव नहीं होय, लइका आ जाही रे। आहे। मैं तो यार पागल हो जाबे तेकर सर भगवान कसम। आहे। तुम्हरो गाँव आहे दाई का झन? आहे। आहे जी। आहे ना जी। तोर गलल मुरकेठी नहीं बचाई जा। गलल का मुरकेठी जी? कोन ला कबो भाई? हाँ। काकर बदनाम लगाबो जी? हाँ। अरे सग हमर दू झन बहिनी मन। बस! कैसे पागल लड़का है? आई, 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 सुनत हो बहिनी हो। ए भैया के बहिनी हा, कुंवारी म लइका होय कथे या। इहाँ रहन दे जा, भानपुरी म हाका पार के जाबे या। कस रे? आई? ते मोर बहिनी मन के निंदा कराए बर बलाय हस मोला। साँच में कोई आँच नहीं है। तोर सन रहिना ते पागल अउ महापागल। जा। मैं तोर सन नहीं रहँव। नहीं रह, जा, जा। ए, आओ। का होगे गा? मोर बहिनी मन के नाम सुनना चाहत हस? हाँ। सुन ले, बड़े बहिनी के नाम अंजनी। ओकर बर बिहाव होय रहिसे? नहीं होय रहिसे गा। त हनुमान जी उड़ात उड़ात आइस। ओला तो वरदानी पुत्र हे कथे गा। अच्छा, ओकर ह वरदानी पुत्र हे। हाँ। अउ दाई मन धर धर के बइठे ते मन माटी के बनाए हे। वहू वरदानी पुत्र हे, यहू मन वरदानी पुत्र हे। दूसरा बहिनी के नाम सुन, कुंती। सुनती? हाँ भैया। जेन हा 7 साल के उम्र में कुंवारी गर्भ में भगवान सूर्य के श्राप से बेटा पैदा करे, जेकर नाम होइस करन, हमर होगे मरन। हाँ भैया, ले भैया, हमन ला दोनों कोई गोठियावत अब्बड़ बेर होगे गा। हाँ। चल भैया, मोर गोड़ के पीरा गा हे, देखो देबो कहा। चल, एक दिन में नहीं मिलही, दू दिन में खोजबो, चल। हाँ भैया। स्नान दे गए हो मैं हा तरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिंदिया। स्नान दे गए हो तरिया, गोड़ के गवा